जी हाँ, वार्ड नंबर 1 के भाई और बहनों एवं बुजुर्ग गार्जियन, अब की बार ध्यान देना है। आपका अपना चुनाव चिन्ह मोतियों के हार छाप, मोती के हार छाप पर मोहर लगाकर वारिस अंसारी उर्फ चांद भैया को वार्ड पार्षद बनाना है। प्रेजेंटेड बाय मां गुरुदेवी फिल्म्स। भैया बहिनी तो ध्यान मोती हार निशान बतावे के बा, भैया बहिनी तो ध्यान मोती हार निशान बतावे के बा, मोहर लगावे के बा। अब की वारिस अंसारी के जितावे के बा, वार्ड पार्षद चांद भैया के बनावे के बा। घर घर गली गली नल जल और बिजली लाइट के सुविधा पाना है तो वारिस अंसारी उर्फ चांद भैया को जिताना है। तो जी हाँ, आपका अपना चुनाव चिन्ह मोतियों के हार छाप। मिक्स बाय सतीश फिल्म्स। रोड नली बनी मिली गरीबन के पेंशन, होते चांद भैया के रही ना टेंशन। म्यूजिक बाय सतीश कुशवाहा। रोड नली बनी मिली गरीबन के पेंशन, होते चंद भैया के रही ना टेंशन। तोहर मांगे आशीर्वाद चाचा रखी तू याद न भर मावे के बा, ई बतावे के बा। अब की वारिस अंसारी के जितावे के बा, वार्ड पार्षद चांद भैया के बनावे के बा। बिकना है ना दारू पर, ना रहना है मुर्गा के फेरे में। बिकना है ना दारू पर, ना रहना है मुर्गा के फेरे में। आप सब 23 तारीख को मोहर लगाइए मोती के हार छाप के घेरे में। घरे घरे मिली सबके नल और जल हो, सब काम करी है चांद भैया का हाल हो। घरे घरे मिली सबके नल और जल हो, सब काम करी है वारिस भैया का हाल हो। कर्म विचार ना भूलई हम मोहर ही जे लगई हम समझावे के बा, ना भुलावे के बा। अब की वारिस अंसारी के जितावे के बा, वार्ड पार्षद चांद भैया के बनावे के बा।